अब हम का करिए रामावा। अरे मई अरे ई मुर्गवा यानु लेके खाताड़ी बना तो देबे कोई नहीं एकदम चटगारा है। अब एकरा के तोप के आ धो देता नहीं एकदम सब कोई के खियावे के बा हो टेंशन भइल बा। एक तो सही भूंजते भूंजते मुंह निकाल के उतना लेके चल गेल हन दारू पिए के केतना आदत इनकर खराब बा। आ कहत नु एक पीस खा ली का ना छोड़ा हो हाथ ना परिवार बा अभी से सब कोई खा ली दो पीस निमन तो बनले बा गमकत त खूब सुघर बा आ दू पीस सब कोई खा ली ना तेल ढेर काटल ना ढेर नहीं के आ तब खाइम चटगारा है तनी रसो मिली त ठीके बा ज्यादा कोनो बात होत नहीं के एकरा के तोप दही तोप के तनी जाई सब कोई से कह दी बर्तनवा खलिया खलिया के आ खंगार खंगार के धो दी मार एगो में धो के त एगो में मसाला पीस के त एगो में प्याज चीर के त एगो में हेन तेन क के आ एथी कइले बन जा बाप रे बाप कोई समझ ले कतना देरी हो गइल बा खाए के यही के चलते बुझाते नहीं कि का हम करी तोप दे तनी तोप के तनी पनिया ले ले आई कहियो दी खाए के कब्बे से लागल बानी बाप रे बाप बाप रे बाप कोबी से देखो तनी के कब खेलवड़ी हम त कब खेलवड़ी हम त कोबी रे ढीठ लगा के रखले बानी बताओ बेरी बेरी आवत जन तले तले आवत जन के कन्या भूख नहीं खेले लागल कन्या खाए के मन त कही हो कन्या खाए को त मन कही हो आए लजने कहा त हो के हम खाइम बाप रे बाप कोबी से गमकावा तड़ी सन रोहल नहीं खींचे तो मन कटा के कब भबे के खा ली ओहो बाप रे बाप कतना खेलवड़ी सुघर मुर्गा बनैली बिया एनु कहाला हो कि निमन से कोनो चीज बन जा तो खाई में निक लगेला कोई बाना ने झट दे निकाल के खा लेतनी ओकरा बाद निकाल के कटोरी में कके लेके ड्रेसिंग में रख देतनी आ हाथ मुंह धो लेम साबुन से आ सेंट मार ले कोनो पता चल कि के खइले के नहीं के खइले हाथ ना आदमी बन घर में कोई खा सकता टुए हमरा को सको ना करियो सन ओहो कतना सुगर सुगर पीस लाल बेसन हो दो मन एथी गुल देख के केनी बोल ये दे बा कोई आवत नहीं के नो डोरे लागत है कोई आम मत जवाज झूठो के बाद नाम हो जाए कि गरम लागत है कतना हो रोहल जाता हो को दिन से कितना दिन से खात नहीं कि मुर्गा मछली माई तो जैसे छोड़ दे के बुचिया हई करम करे के बा हई कर मत करे के बा हई से वैसे आ कुहरत के भात खेले खेले रात भर कुछ हुआ ना एजी होसन त खाली 5 गो पूरी टुंगिया के आ ओए खीर पूरी कनिया ह तनी खा ला पूजा करे के बा त कथा करे के बा त हई करे के बा त हउ करे के बा रहल जाता टुए तिली तिली खाए वाला आदमी अरे माई हो माई बापू बाप कितना नहीं लागत कहाला हो तो कमाला धोती वाला खाला टोपी वाला बना के कितना निमन से रख के गोली अलग दे निकाल के खा लेनी ऐसा नहीं करम उठू निक बरबने नया नहर बन तक बोल कोई पूछ कने मुर्गा बनावे लो कने मछली बना कने हमरा ना बनावेला देबो कने बना के 2-3 बार बिगाड़ दे ओकरा बाद हमरा कहबे ना करी हन जा आ लब दनी आई भी निकाल के चोरा के खा ले चोरा के ड्रेसिंगो में रख ले खलोड़े बड़ी सुघर मुर्गा बनेले बिया इतन मुर्गा तुम सब कोनो नहीं बना सकत नहीं रो में ना खइले रही हो जाई हमरा ऐसा ने बेलूर के ओ माय गॉड कोई बाना नहीं एकदम मन भर गई इन काला मुर्गा बाप रे बाप तले काट के धो धो दी दादा कितना हम भूलक्कड़ बनी तोप के ऐसे ही ना धनी मम्मी जी तब से देख लेती तो एती खइबे ना करती उघार के आ चल गइल बनी बताओ तो काहे हमारा बुझाता कि मुर्गा कम लागता हम घर ले रही हम तो बुझाते नहीं कि हम घर ले रही तो पले रही ना हम तोप का गोई रही है बुझाता कि मुर्गा हां दादा बिलोया ना उघार देले या हो बजी लेकिन गरम बा बिलोया बन गेल हो अभी ना बनल ए बुची हाय गागल बनावा जल्दी भूख लागल हमरा कोई मुर्गा खाता का ना हम तना तक के मुर्गा खाता के ना माने कोई काट के ले काट हला लेखा लागता बुझाइला के तोप के कोई नहीं हम कब से बनाई बुही तो सब आवत ताकत सब कोई भूखाइल बा अब बुझा त मुर्गा के कम लागत हमरा के काट हला लेखा बताओ माने पीस पीस रहे को बा कहां करला लेखा
हवे त तने बुझता काई लोग तू भूला करत करता काम के पछतार दिमाग काम नहीं करत तब के लेके आवा जल्दी बन गुल बा भूंजल को ना लेके गुल मंजा दारू पिए के बाकी तो पले रही जी हम तो तबे तो के उखाड़ देला से ना तो प्ले खब तो भूला गुल बन तब का काम के पछतार दिमाग काम नहीं ना करत बिलैया तो दिन में आवेले ना है एकदम कहां बड़ी है वो भौजी अरे हो नइकियो के खा ले वो खाइल ना बड़ी जाते हम पूछ के आवतन ठीक बा मुर्गा मछली खा ले हम तो भुला गो निको बच्चे से पूछा लगे खा ली के नहीं यार हम तो बहुत हई दे एथी करी पहले ही तन के खिया ल ठीक बा अजी तो पता ले ना सबके खिया दे के थरिया हां ना पहले ही तन के खिया ल आ तब उनका के जाते हम पूछ लेबे कहीं का करे ठीक बा एके हाली काट तनी सब कोई के याद बैठाई पानी में दी कोबेले खाता नहीं पेटवे नहीं के भरत के जना का है केन काहे इतना भूख लागत तो जतने खातिर मुर्गा बा उतने मन करता है और खा ली बाप रे चलो हो जाई भौजी कह दे खा लो कि ना आ भौजी अरे हई का भौजी आए दादा कहां बाड़ू हो भौजी का जान कहां बाड़े उनका दिमाग नहीं काम करत का बतावेला भौजी पकड़ाई में निमन जगह पर लुका गुल बानी भौजी अरे बाप तो टोग में खड़े कन कब जाई भौजी हो आ मैया हां ई का कर तू अंदर हो है निकला तो तन बाहर निकला तो तनी है ने झड़ुया दी तो है निकला तनी झड़ुया दी तो है निकला ना पहले दी बाहर दिन भूखल बन तो हई बहादुर छिपा में करल बड़ होई अब हम का करिए रामावा अरे मई अरे ई मुर्गवा यानु लेके खाताड़ी हई निकलत काहे लिखू खिया उठाई अड़ोस सिगल भी आए ओहे पे तू बैठ गल बड़ी त कहां से निकल उठाई काथे उठाई अपना नहीं में डर खाई जाओ बिया उठाई खाते मुर्गा अब हम ई क्या अब बात रही नु के मुर्गा रखवा में हई देख ला नहीं ठीक गोबर कही गोबर काढ़ी अरे खात नहीं खी त का करतौ तनी हटी का करतड़ू कनी है जिना तो मुर्गा गम के लागल कनी कौने गम कता दे बिलैया थरी अच्छा हाथों में लागल ना मुंह में लागल बा ना तो ढेकारो आवत धक्का होता बिलैया ढेका रती है थरिया का खींचे में मुंह में थरिया में पहले हम कहतनी कि जब मुर्गा बनल बा खाए पिए खातिर ना जे हित ना त जाए वाला लोग करे खातिर ना बनल कि खा पी के आदमी बन जाई खाए के भूख लागत है तुमसे कहती नु बात त ना देती जा साफ है एकदम सने उ खाहुए माल बाड़ू का जा ये रामावा जा नयन और कनिया के पूरा नाश देलू हड्डी देखी मम्मी हड्डी देखी कोई अब हम का करी उठावा काटा हम खिया गो दादा मैंने क्यों कर हां बताओ हमरा बहिन जाए वाली लड़िया बोल खोइला एगो काम करो हित ना के हम भेज देतनी आ जितना मुर्गा बनल बा सब खा लो आ रास्ता देखा अपन नजर के 3 4 5 पीस खोइले बिया 6 7 गो बा माने बड़ा कौन बतिया उतर अभी गिना तड़ी के 7 गो खइले बानी 7 गो गिना तड़ी अभी बतावा हित ना था है तो करो सा त का कहिए सर दादा पैसा नहीं रौरा खाती गो कदा का देख के हम तो पहले ही छिप कट रही हम तो पहले ही छिप करत रही है भौजी पहले ही छिप करत जब रही चिट बिया कदम बरियार बिया कदम सने ठीक है रे देख ला इज्जत बनाइली समय रहता मैं खेल जा छिपा सही ते खेल जा बिलाई रहे जी बिलाई रहे बच्चा तर बिलाई के बदनाम हां करता बिलाई रहे मुर्गा बिला गई रहे एक खाती काट पे तू यही खाती बड़े एक शब्द दे दी भर मुन नेटा एकर पे तो महतारी के ना एकर महतारी के छठियार में ना पड़ल गई आ ना एकरे छठियार में देखला ही ने खसा मारम तो तू को हवे लोग मौगी के मारता सुन यही जिद पर कुकुर मार के लिया आई गरम बात मम्मी कुकुर में मिल में सब बैंक ले नदी में सब पकड़ लिया हो ये छान के मसाला तो बेक खाए के बा आई खाई मुंबई बे हां खाई ले तू अरे खा जाई रे वो आदमी के पीस खा जी हन देबिस तो अरे बस बनेला जीरा मरचा छिटा जे नमक डाला जे ना तो कुल चीज तू खा जेबी तोर जौन लूर लुपुत बाटे ठीक ना चलो बाजी चलो ए खड़ा कादी बतन हो सकत यार
हां ई रसम नहीं भइल लगिया हाला गुला का तनी तना चल जाता सता चल जा सुने हां बोल बोल मैं बियाह न कइले बने ये अकल मैं चाह एथी बकमा बच्चा टंडो करे रौरे खाती न कहत रहे जौन करबो तौन करी खाई पी के तारे के छूट रहे लेकिन तो हमरा के धोखा मत दिया त खाते छूट का मतलब ये है कि मैं चौखले खा लेली हम दिमाग में दहन गरम कर खाली खाते पियत न बने खाए का मतलब ये है तेरा जे कही का मिजाज करबे खराब कही है कोई देख रे राक्षस खानदान के बिया ये दादा आई हो भगवान जी एक कराही के मुर्गा नाच दिहलस हर जइया हां के ची दीदी के ची के नाच देलस कुछु ना अब बोली आई नी तनी तू खाती केथु खाती तनी बर बिया बीतल बाद में अपन थाकल से आइल बा तले एथु अब ओथु खाती आइल बानी के करेगा तो पता नहीं राछा छाई के राछा छबा केहू ना राक्षस के बा ना दे खरिए नप के ना देब अरे हम ए देखा एगो बात कहतानी अभी तू तो जानत लोग जेने से तेने को सर सामान भइल बाटे तनी पड़िया हमर खात नहीं के कदे ओकरा के जा जा उधर दुकानिया पर मिली ले लिहा जा जा जाते नहीं के जा झूठाऊ के ना नहीं और गलती कर देले बे त का हवे गलती कर लेबे त डाटा हम ही दुलारा हम ही इनकरा का भेदभाव दे ये लिए भेदभाव लेबे ए भाई का है बबुआ का राक्षस खानदान के त बिया तो हो तब ये बात तेरा कहे खाती मनी है मान ले ठीक बा खानदान के का कहे खातिर ला एक का मुर्गा नाच दे कहां अपन हित का नहीं के खिए चाहे देना ओकरा मिलल लाला छछाइल भी लाला समय ले बता का कर जे बताओ आए लाला समल बोई से हाला और हलो गुलो कोटा जे बात तो फिर तो भाई तो शिकायत हमनी को होता जाय दे मेहरानो हिया छोड़ हटा बजाई सके माफ कर दे हैं काहे काहे करत रे बताओ ना अरे हमरो बतिया के बेटी पतो खुश तू रहली से बढ़िया बुद्धि विचार का तो दिल दिमाग खुश रहेला देखी के ज्यादा हम समझा दे हो गोलो अब तू चिंता छोड़ दे मन तोरा नहीं के वजह से हमरे घर में रोज मांस मछली खाए वाला ना बनी जा क्यों हमरे के साल भर 5-6 महीने पर मिले के बा 4 किलो मछली ले उतराई 4 किलो लो हमारे नहीं खा कमी के हमने नियर खनियार के होई तन तू बताओ ना बेसन खानदान के आइले बिया का कहे का हम मन एकदम हमरे उपजाए का कर बहन हिया ना तो समझा दो समझा ऐसे कैसे होखी समझा देव समझा दिया आधा समझा दे समझाए बाकी बा का समझैबो अरे मौगी के हो ओ अब का समझावे के बा जब सब लीलिए बोल त झूठे कर देलस त सब भकर भल कर देल के पहली बार हमनी के घर में सन होखता अरे लील बोल त का कर जाई मैं बताओ तू बता बबी क्या कर जाई का कर लई और काट दो जाई फोन करा कर नहीं घर फोन के तू को बात सुनावा कर पाएबो कि नहीं नहीं तो और शिकायत तू करा तो फ्रेंड क्या भी कर ओकर भाई क्लास सुना जा न यार कोनो फोन कइला से मतलब बा ना ठीक ना आखिर माइए बापा ना लुरिया सिखौर के भेजले बा तो अगर सिखौले रही तो उ ना नहीं मने जा काम कइले रही एकर मतलब अगर माइयो को लूर वैसा ना बा लूर लक्षण माई बाप खराब बुद्धि सिखलो तड़ी को बढ़िया बुद्धि सिखा कोशिश कर बेटिन के बिगाड़े में आधा हाथ महतारिन के रहेला अगर हमारा नियर महतारी मिल जा ना तो उनकर बेटा बेटी सुधरिए जी जा हमार तनी बेटी क के देखावो धक का झोटा पेरिया के लत गर्दन पर धक दबा के मुआ दे ए रुबे के का कही है मम्मी जी का कही हो कइला पीछे ओकला पीछे कुछ होखेला ना सबे वही तरीका कहेला कि हमार बेटी ऐसे कह के अगर कोनो को बेटी भाग जाओ तो लोग कहेला कि हमार बेटी भाग जाई तो ऐसे कदम करेला ना तो माने उहे अगर कहत लूर का तो अलग करना लटा बा। करक बा सीखी हन तो सीखी हन नहीं तो ना यहाँ से अगर बाप भाई भेंट करे आराम से कहा पहुंचा जाई भाई दिन बारी कह के प्रेम भाव से इज्जत पानी से झगड़ा लड़ाई थोड़े हाँ। करे के कहता अपन लिया जा जा जहिया आ बुद्धि सबक सीखी से हाँ हन, तहिया आई खबर हन। दिया जा आ ना तो तू आपन देखियो हम आपन देखो बस बात इहे खत्म नु मान लो कि हम का करब हो सुगर सागर लेके हाँ का केहू के इनका से ढेर का शुगर पिया केहू के चाम प्यारा ना होखेला काम प्यारा होखेला गलती चाहे ना बिया अब ऐसा गलती कर देले बिया तुम्हारा काट ना तो ई बात ओकरा कान में डाल दो डाल दो जा डाल दे ओइ के कंपटीशन लेता रहन पूछता की अरे पटीशन में लेते ये भाई से सलाह लेते पटीशन में देली हम लड़का में जान पा हाउ तो मैं जान का तो जाई आवा तमन प्यार को कहू जा, तू प्यार खा का ले। सेनुर लगल बा कपार तू में खा ले जो सेलू लगा कोड़ा में कितना लगल बन देखो ना बॉबी चूजा बांडा मंगाओ तो दूध आ, दो कोई खाए के कहता कोई लुरिया रानिया को करा कहता कि कोई जो आने तू खा ले जो खा ले जो हम ना खाई जो जब को- जब मतारी हम ना कर पहिने के तब काय खाती खाई चला बाजी चला जा हमनी तनी हमरा समझा दे शांत रहो एकदम निश्चिंत रहो बच्चा ना बापा बिया तू देख लिए काफी साल
बचना बिया ओकरा के समझावे गोइल हमन घोर के पिया देस ना जाए तो अच्छा ठीक बाटे समझ जेते ठीक बा ना तो कोनो बात नहीं खे